अरे पागल बना के हमरा घूमही पटनवा में, एक बेर मिल ली है रांची पागल खानवा में, एक बेर मिल ली है। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही प्यारा सैड सॉन्ग लेके आयल बनी आप सब खातिर। तो गुंजन सिंह बड़े भैया गुंजन सिंह गौले रहन रांची पागल खाना एल्बम के नाम बा, वही धुन पर आप सब खातिर लेके आयल बनी सैड सॉन्ग एकदम जबरदस्त लेके आयल बनी, लिखले बानी। आप सब एक के जरूर सुनी, मुखड़ा सुनावे जा रहल बानी कि दिल तोड़लू शीशा जैसन, अरे दिल तोड़लू शीशा जैसन, लगौलू से नूर माथ में, आ डोलिया में चल दिलू सजनवा के साथ में, डोलिया में चल दिलू। आ भूल गइलू प्यार सारा, आ भूल गइलू प्यार सारा, मिलल आधी रात में, आ डोलिया में चल दिलू सजनवा के साथ में, आ डोलिया में चल दिलू। तो आप सबके सुनौनी मुखड़ा अब अंतरा सुनावे जा रहल बानी। हो बड़ी विश्वास कइनी तोहरे प्रयास कइनी, तू कइलू गदारी, आ झट देना पेन लेलू बिना तू सोचले, गोरी बियहुती साड़ी। हो बड़ी विश्वास कइनी तोहरे पर आस कइनी, तू कइलू गदारी, झट देना पेन लेलू बिना तू सोचले, गोरी बियहुती साड़ी। आ मेहदी लगैलू आगारा के अपना हाथ में, आ डोलिया में चल दिलू सजनवा के साथ में, डोलिया में चल दिलू। तो आप सबके सुनोनी है मुखड़ा और अंतरा। लास्ट अंतरा खातिर हमरा नंबर पर आप सब कॉल कर सकतानी, काहे कि लास्ट अंतरा हम ना बतावेनी, जकरा जरूरत होला उ आदमी हमरा कॉल करके आ हमरा से उ गाना के लास्ट अंतरा ले लेला। और हम ना चाहनी कि ज़्यादा देर के वीडियो बनाई, कम मिनट के रही तो केहू भी देखी। तो इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, दबा के शेयर करी। गाना जो पर्सनली में लिखावे चाहता वो हमरा नंबर पर कॉल कर सकता। हमारा नंबर बा 99 345 29 912। जो म्यूजिक बनवावे चाहता वो भी संपर्क कर सकता हमारा नंबर पर, वह नंबर है। जो रिकॉर्डिंग करावे चाहता गाना वो भी संपर्क कर सकता हमारा से। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार। और हर रोज जैसे जैसे हम गाना अपलोड करेंगे वैसे ही हर दिन ब्रांड से ब्रांड इस चैनल के माध्यम से राइटर दुर्गेश बेदर्दी जौन चैनल बाई पर हर रोज लिख के बढ़िया बढ़िया गाना अपलोड करेनी। तो आप सब फिर से कहते सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम।